बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. सम्याच्या भडव्यांवर ही एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र नमान मरिये कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आपले समयाची साखर नमान मरिये कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आणि देवाचो पूत मुनीस जालो. नमान मरिये कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती देवाचे माई आम्हा पसोत विनंती कर. माग्या येसू मी भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मोक्षापर्यंत घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टाने कुसवाही ज्वलपणाचा आनंद आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सम्या मरी फाता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या अंजरातल्या सगळ्यांच्या दयेन कदला तुझे तबेन म्हणजे मोत जोराय नमकार संभाळ आणि सले. आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेली आमच्या जुसा दमका समान देवसराच्या कटापणाचे आणि पासांचे आडी बमका धार दे सुमी देवतांका फरमावून म्हणून करातून मागता आणि तू ये सर्गावयल्या फौजींच्या खोळा आत्मे विभाडू संसारावर विस्तारला सैताना आणि त्याच्या हराकट्यात देवाच्या पदवेन यमकडा लोटत घाला. आमेन. शासनाचा विषय दितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाश संचेत पंकदी समाधानाचे विषय घेऊन देत. आमेन. मानता देवा सर्व सर्ग आणि तुमच्या रचना आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकलाच पुता आमच्या समय पवित्र गर्भी सभावलं जन्मवलं पांच प्लता तने कसले दका कुसार जडलो तमिलो अंतका निकेतलो तमिल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मिरल्यांतलो जीवन झालो स्वर्गार सरलो सर्व पदार्थ देव तुझ्या बसला दैतान जीवांची आणि मिरल्यांची सुबी Pronto, yetlo, manta pavitratmya, Catholic Patkanचे बक्षणे कोडीचे जीवन पण आणि ससनाचे जीवित. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार सता तशीच या संसारान जा. नमान मरिये कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. एक घडीभर आमचे माईक अनम्यूट करणं सगळे सांगता मिळून थोडा वेळ आम्ही स्तुती करूया. हर एका दिसा हर एका घडये आमच्या जिबेत ताची स्तुती असूंक जाय ताची स्तुती असूंक जाय. हर एका वेळा आम्ही त्या बापाक त्या सर्गींच्या बापाक आमच्या जिवितांत सलच्या आमच्या जिवितांत घडच्या हर एका संगतीक आम्ही अर्गां दिते रावूंक जाय अर्गां दिते रावूंक जाय. हर एकांत त्या सोम्याक आम्ही अर्गां दिते रावूंक जाय. कितेंय जाल्याक त्या सोम्याक अर्गां दिते रावूंक जाय. तेदला सैतान आमच्या जिवितांत काम करूं शकना. खोटे
पदवी आमच्या जिविताचेर काम करूंक शकना. कित्याक आमी ताका वेळ दिना. आमी ताका वेळ दिना. आमी देवाक स्तुती करच्यान आमी त्या देवाक अर्घ दिवच्यान आमी बिझी जाता. आमी जेन्ना देवाक स्तुती करच्यान बिझी जाता तेन्ना सैतानाक आमच्या जिवितान काम करूंक जायना. त्या देखून आमी आमच्या जिवितान केवळ या जमतीन मात्र न्ही, केवळ ब्रदर प्रकाशाच्या जमतीन मात्र न्ही, पूण निरंतर आमच्या वांगडा ताची स्तुती आसूंक जाय. निरंतर आमच्या वांगडा ताचें उतर आसूंक जाय. निरंतर आमच्या वांगडाचेर मागणें आसूंक जाय. नमान मरये मागणें आसूंक जाय. आमी त्या देवान वेंचून काडली. ताणें आपणाची केल्ली परजा. त्या देखून आमचे मायकान म्यूट करया आनी सांगाता मेळोन स्तुती करूं सुरू करया घट्ट तळ्यान. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Ria shira la bara di bara shira la bara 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 hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 तुझी बेकत तुझे समर्पित दिन मागणे. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 एका दोड्याक कितें समस्या आसा, दूख आसा, सो तुका स्तुति करिया जेजू जेजू गट्ट तळे स्तुति करिया गट्ट तळे स्तुति करिया मनसने स्तुति करिया जेजू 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 आमची स्तुती धुपावरी ताच्या हजरपणान पावून दी. हालेलुया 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 स्तुति कर स्तुति कर स्तुति कर माइक अनम्यूट कर स्तुति कर जे कोण यूट्यूबाचेर आसात घट्ट तळे स्तुति कर स्तुति करता करता तुझ्या जीवितातले हृदय खडखडे तुटून पडू दे तुटून पडू दे जेजू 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 सुखास तळे आमचे दाबया दोन्ही हात आमचे खालचे सुद्धा
Gesù, Hallelujah, hallelujah, hallelujah. Gesù, Gesù. आताच्या अरिष्टालागी पडापड असा तळ आतापर्यंत पडापड असा जेसू त्या व्यक्तीकडे स्पर्श करण्यास जेसू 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 दुकानात पैसे दिलाय जांप्रो 4,000 या 40,000 त्या व्यक्तीपासून माग माग बक्सून माग बक्सून माग अर्घादी जेसू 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 Thank you, Jesus. Isaiah 55:8 मुझी चिंतना तुमची चिंतना नाही मुझे वाटो तुमचं वाटो नाही म्हणता सर्वेस्पोर जितले मळ प्रत्वेथान वैरसा तितल्यो मुजो वाटो तुमच्या वाटा वैरसात आणि मुझी चिंतना तुमच्या चिंतना वैर देवाची चिंतना आमच्या चिंतनाक अजगजांतर व्यत्यास सावंत देवाची उतार आम्ही कंच्या समस्यान संपडल्या जांपुरो आणि आम्ही त्या समस्याक परिहार येदोळसो सोदून दवरला अशें जाल्यार आमच्या समस्यांक परिहार मेळटा त्या व्यक्तीन म्हाका पैसे दिल्यार म्हजे समस्या परिहार जाता त्या व्यक्ती लागीं हांव गेल्यार म्हजे समस्या परिहार जाता आमचे चिंतप हे वास्तव तरान जायना जावंक पुरो प्रॅक्टिकली ते पॉसिबल ना जावंक पुरो आमचे चिंतप आज आम्ही आमची चिंतना घेऊन बसल्या देवा आमचे काम जायचे देवा आमचे काम असे जायचे आमची चिंता वासा बसून नियाळ्या हे उत्तर नियाळ्या आम्ही खंयसर आसा देवाच्या चिंतना सांगता आम्ही खंयसर आसा Isaiah 55:8 मुझी चिंतना तुमची चिंतना नाहीच नाही मुझी चिंता तुमची चिंतना नाही आमची चिंतना आज बघलाय करूया देवाचे उत्तर म्हणता सेकंड क्रॉनिकल्स चॅप्टर 2 थंयसर नामान खोडकार नामान बरे जाल्ल्या विशयांत एक ताची बरी एक काणी आसा बरे करून वाचया बसून थंयसर जेन्ना नामान देवाच्या मनशा लागीं येता एलिशा लागीं एलिशाक भेटोंक म्हणून येता एलिशाक भेटोंक ताका जायना कित्याक एलिशा भायर येना एलिशा ताज्या
दुधाक धाडटा, ताच्या सेवकाक गयाजीक धाडटा, सांगून धाडटा, वच आनी जोर्दान न्हंयत 7 पटी तुकाच तूं न्हावन घे. 7 पटी ना. नामानान चिंतले, देवाचो मनीस येतलो, देवाचो प्रवाद येतलो, म्हजे वयर हात दवरतलो आनी मागतलो, तक्षणा म्हजी कुडीची कोड वेतली म्हणून. ती ताची चिंतना, ताची चिंतना, मनशाची चिंतना, आमची चिंतना हांगासर आसा. जेन्ना गयाजी भायर आयलो, तो येवना, प्रवाद येवना, रागार जालो. आमी हांगासर सुकून पडटा. एलिशा सांगले 7 पटी जोर्दान न्हंयत ना. सिंपल. 7 पटी ना, तितलेच. आज देवाच्या मनशांनी ल्हानशे खंयचेय काम सांगलें जाल्यार सांग पुरो, आमी तें करीचे की. म्हाका ताका पुरो फुरसत आसा की. म्हाका कितलें काम आसा, हांव बिजी व्यक्ती. आमकां थंयसर सकयल देवूंक कश्ट पडटा. आज सोम्याची चिंतना आमच्या जिवितांत खंयच्या जाग्यार आसात. सोम्याच्या चिंतनाक आमच्या जिवितांत जागो आसा गे, ते आमी पयले पळोवया. सोम्याच्या उतराक आमच्या जिवितांत कितलो महत्व आसा. आमी त्या उतरा प्रमाणे कलते जावंक शकता गे. आज तुम्ही ब्रदर प्रकाशाचे सकाळीचे मग्न ऐकूना जाल्यार बरे करून ऐका. अखरे म्हणशार ऐका, बरे ऐकन. ब्रदर प्रकाशान टेस्टमनी सांगल्यात, ऐका कशे एका व्यक्तीचे तांणी केस केल्ली, कशे त्या एका केसीद्वारे तांच्या जिवितांत ब्लॉक्स आयले, कशे ती केस सोडल्या तक्षण कशे तांच्या जिवितांत अजाप घडले. ऐकूना जाल्यार ऐका, ऐकला जाल्यार परतून ऐका. ऐका देवाचे उतर ऐका. या ब्रेसाचे दिसता आमचे जिवीत या सोम्याचे समर्पण देऊया. आज तासो आत्मा सलोन म्हणून सांगता म्हणून हे उत्तर 3 पटी गट्टतल्यान क्लेम करया. Isaiah 11:2 Sorespana sotmo tachir yevro zanvayasani samzane sotmo budisani padve sotmo Sorespana shanepana sani bhranti sotmo Isaiah 11:2 Sorespana sotmo tachir yevro zanvayasani samzane sotmo budisani padve sotmo Sorespana shanepana sani bhranti sotmo Isaiah 11:2 Sorespana sotmo tachir yevro zanvayasani samzane sotmo padve sotmo sani bhranti शासनाच्या बापा हांव तुका भेटयता ती मोगाच्या पुताची तुम्ही आणि सगळ्या जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देव पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या सगळ्या स्त्री या पहिलं कण भेटून धंग्या जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पाद. आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पाद. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पाद. आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्याची काकूट कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पाद. आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट कर बापा. बापा. शासनाच्या बापा शासनाच्या हुक्का बापा बटी हुक्का तापरी बटीता जाती मगाच्या पुताची तुम्ही आणि सर्वत्र जेसू ख्रिस्त आणि रगत मोने देव आमच्या पत्त्याच्या आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या पत्त्याच्या संसाराच्या पत्त्याच्या परिफोडापासून भू मगाळ बाप्पा या गणात विशेष कितल्या तरांची कोर्टाचे केस जगाचे समस्या विशेष तरान केस सोडून असा कोणी फसैला कोणी दग देते असात अन्याय अन्याय अनितीने जागा भितर गेला अन्याय जाते असा कुटुंब तांच्याच जाग्यार रावंक जाते ना म्हाका सुमार तेंपा पयले एका भयणीन फोन केलो ब्रदर आमचेच घर पैसे दिवन आम्ही फ्लॅट घेतला आमच्याच घरा रावंक आमकां कष्ट मारते असा सगळे सेक्युरिटी दन सगळे आमचे नाव फाट करते आमकां भितर व्यसनातले परी करतात भोमगाळ बापा अशीच रान ह्या समर्पिता असले सगळे समस्या समर्पिता बापा विशेष रान समर्पिता कितली तुझी भुरगीं आज रडून आसात अनीत तांच्या जिवितान चलून आसा बापा तांचे डॉक्युमेंट्स फॉर्जरी केला तांच्या हक्काचे तांकां मेळतात ना कोणाचे डॉक्युमेंट्स भितर जावन पुरो जप्त करून दवरला पासपोर्ट सिव्हिल आयडी जप्त करून दवरला बापा समर्पण दिव्या सगळे लिगल इश्यूज कोर्टान केस चलून आसा आज विशेष सरान मागया आज ती केस क्लियर जावचे पासून कोर्टाच्या भायरच ती केस सगळी क्लियर जावचे पासून मागया राज्य संतान जावचे पासून मागया सांगाता म्हणून सगळे केसी सगळे लिगल इश्यूज absconding केसेस फॉर्जरी केसेस समर्पण देव संगाता म्हणून हे उत्तर तीन पटी क्लेम करूया साम 146:7 दग्ध भक्तल्यांक तो नीत केल्ल्यांक जेवंक कावडिता साम 146:7 दग्ध भक्तल्यांक तो नीत साम 146:7 भक्तल्यांक तो नीत केल्ल्यांक सर्व सांगाता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. शासनाच्या शासनाच्या बापा बापा, तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या समय आणि संबंधाची देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या पिढी असतात समर्पण देऊ याला कितले ना पिढी असतात विशेष बायोप्सी रिपोर्टा राखून असतात कशा रिपोर्टा राखून असतात खंयची पिढा गुण जातात ना माग्या विशेष ते हर एकल्याची पिढा आयसीयू सिरियस असतात व्हेंटिलेटर असतात कॅन्सर लास्ट स्टेज ट्यूमर झाला लंप झाला विशेष सिस्टर्स पीसीओडी समस्ये सोम्याच्या बेटन देविया माग्या सुम्या काकुळकर लूक 17:13 सर्वेस्परा जेजू मेस्त्री आमची काकुळकर जेजू मेस्त्री आमची काकुळकर जेजू मेस्त्री आमचे काकुळकर आयझाया 53:5
ताच्या घायावरवी जेजू तुझ्या घायावरवी हांव बरो जाला. जेजू तुझ्या घायावरवी हांव बरो जाला. आज मागया आज ताच्या घायावरवी आमची पिडा गूण जावं दी, गूण जावं दी, गूण जावं दी जेजूच्या नांवान. ताच्या घायान तावन वळची ती सकत गूण कजे सकत वळून येऊ दी. स्पर्श करू दी, स्पर्श करू दी, स्पर्श करू दी जेजूच्या नांवान. जेजू नर्व्सचे इश्यूज, ब्लड रिलेटेड इश्यूज, प्रेशर कंट्रोल आयना, राती नींद पडना, भुरगीं तेदला सीक पडतात. ऐडन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया, ऐकन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. ऍसिडिटी, पोटांत बर्निंग सेन्सेशन, डायजेशन इश्यूज, खंयचेय केल्ल्या तक्षण ओंकार येता, स्किन एलर्जी, सोम्याचे तान भेटून दिवया. रॅशेस सोम्याचे तान भेटून दिवया. मागया सोम्या काकुळत कर. सगळ्या पिढ्या असतात, बेड रिडन असतात, स्ट्रोक जाला, सायकॅट्रिक इश्यूज सोम्याचे तान भेटून दिवया. सगळ्या पिढ्या असतात समर्पण देऊन सांगत आहे म्हणून येऊता 3 पटी क्लेम करूया. Psalm 30 Psalm 30 verse 2. मुझे देवा Praise हमें God, तुका तुका उलो देवा. मारला आणि तुका बरं केलंय. Psalm 30 verse 2 सर्वेश्वरा मुझे देवा हमें तुका उलो मारला आणि तुका बरं केलंय. की वस्तू सर्वेश्वरा मुझे देवा हमें तुका उलो मारला आणि तुवे मका सगळ्या स्त्रिया सांगत आहे म्हणून कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास तुमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पास आमच्यानी तुमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा. बाप्पा. सासनाचे बाप्पा सासनाच्या हांव बाप्पा तुका भेटयता तुका तुझ्या भेटयता ती तुझ्या मंगाची ती इच्छा मंगाची आमच्या इच्छा सुम्या आणि चंद्रा जेजू आणि ख्रिस्ताची स्वतंत्राची पूर्ण निरंजन निरंजन आत्माने देव कोण आमच्या पंचांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्याच्या परिपणापासून या सौत्या कणांचा तसला आणि दिंबियत पडया दोन्ही हात उभारून विशेषरा एक्झाम बरयतल्या भुरग्यांक विशेषरा समर्पण दिव्या तसेच संसार बरसल्या हर एका युवकांक भुरग्यांक युवताक आणि भुरग्यांक विशेषरा समर्पण दिवन मागया सोम्याचे स्पर्श तांकां मेळून दी पवित्रत्म्यान ती बरोवन दिवन मागया पवित्रत्म्यान ती बरोवन दिवन मागया तितलेंच पवित्रत्म्यान ती बरोवन दी तांच्या जिवितांत कसले समस्या आसो पवित्र आत्म्यान ती भरली जाल्यार सगळे परिहार जाता. विशेष ह्या दिसांनी आमी इंटरसेशन दवरला भुरग्यां पासून युथा पासून आनी तशेंच एक्झाम बरयतल्या भुरग्यां पासून आमी मागून आसा हर एका दिसा इंडियाचो टायम 10:11 वरां राती कुवेटचो टायम 7:30 8:30 इंडिया दुबयचो टायम 8:30 9:30 आमचे सुमार जाणां भाऊ भयणी सुखान आसतना जॉईन जावन मागतात त्या भुरग्यां पासून आमी हेरां पासून मागतना आमच्या जिवितांत देव
वरती कामा करता. जॉईन जाया आम्ही त्या भुरग्यांपासून मागया हर एका दिसा इंटरसेशना बसून म्हज्या जिवितान चल्ले कडे गेलत्या एका म्हयन्यांत आमकां सुमार काम उणें आसले आनी सदांय मागतालो सुम्या वाडतकय म्हणून. ह्या गेल्या 4 दिसांत आमी इंटरसेशन सुरू केला आनी ह्या 4 दिसांत म्हाकाय काम चड आयला. म्हज्या कामाचेर देवान आशिर्वाद घाला. आमी हेरा पासून मागला. देव आमच्या जिवितान कितें उणेपण आसा पळयता. आज तुमच्या जिवितान खंय स्टक जावन रावल्यात, वाट मुखार वतात ना, जॉईन जाया, मागा. परच्या म्हाका लागता 2-3 हप्त्या आदी तुमी एक टेस्टमनी आयकला, प्रियान दिल्ली टेस्टमनी. कशें देवान ताच्या जिवितान काम केलें. जस्ट नाईट चेन इंटरसेशनाक जॉईन जावन 1 हप्त्या भितर नव्या कामाक ताका सिलेक्शन जालें. सुमार 2-3 वर्सां तें ट्राय करनासलें नव्या कामाक, बऱ्या कामाक. जस्ट चेन इंटरसेशनाक जॉईन जावन मागूंक सुरू केलें. एकाच हप्त्यान देवान ताच्या जिवितांत आसले अडखळ कांड उडयले. मोगाचेनो मागच जाय मेहरा पासून. आज विशेष रान सगळ्या भुरग्यांक तांचे एडिक्शन, तांचे सगळे कष्टाचे सब्जेक्ट समर्पण दिवन सांगात म्हणून येऊ तर 3 पटी घट्टतल्यान क्लेम करूया. आयझाया 57:18 ताणी धरलेली वाट तांकां बरी बदलेली करतलो. वाट हांवें पळयल्या, तांकां बरें करतलो, तांकां आनी तांच्या पासून दूख भुकेल्या जीवन दितलो. धरलेली वाट आयझाया हांवें पळयल्या, 57:18 तांकां हांव बरी धरलेली करतलो, वाट तांकां हांवें आनी तांच्या पळयल्या, पासून दूख तांकां बरी करतलो, तांकां आनी तांच्या पासून आयझाया उजवाड 57:18 दितलो. ताणी धरलेली वाट हांवें पळयल्या, 57:18 ताणी तांकां बरी धरलेली करतलो. वाट हांवें पळयल्या, सो दूख पूण हांव तांकां बरी करतलो, तांकां आनी तांच्या पासून दूख भुकेल्यांक हांव उजवाड दितलो. सगळे तागले सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टाच्या पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावमरी कष्टाच्या फाट. पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावमरी कष्टाच्या फाट. पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशावमरी पशावमरी फाट. फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशावमरी पशावमरी फाट. फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशावमरी पशावमरी फाट. फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावमरी कष्टाच्या फाट. पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावमरी कष्टाच्या फाट. पशावमरी फाट. आमची आनी सगळ्या संसाराची काकूट बाबा. शासनाच्या बाप्पा शासनाच्या आम्हा बाप्पा, पिता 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 तुझ्या देवाच्या पुताची जसं आले जसम्या आणि सर्वंत राजे सगळे जगत पण आमच्या आणि बद्दल देवा सगळ्या तुझ्या संसाराच्या पथकांच्या आणि सगळ्या बद्दल संसाराच्या पथकांच्या बारीकपणा बसन. दोन्ही हात आमच्या वयर बारया विशेष सरान मागया. आज कितलेशे जाणां वर्सां घडोवन आसात, पूण घडोवले पैसे हातांत उरना. बँक बॅलन्स हर एका म्हयन्याच्या एंडाक 0 आसा. प्लॅन केले खंयचेच सक्सेसफुल जातात ना. मागया विशेष सरान आम्ही काम करचे हात आशीर्वादित कर देवा म्हणून मागया. आम्ही काम करचे हात आशीर्वादित जावं. जॉब 42:2 तू सगळे करूंक शकताय आणि तू काहीच असाध्य नाही म्हण हांव जाणा. तू सगळे करूंक शकताय. सगळ्याचे जेसू तू सगळे करूंक शकताय.
म्हाका ये हात दिल्ल्या तुका हांव अर्गां दिता. अर्गां देवया या हातापासून. हे हात वयर उबारया, थोडो वेळ वयर उबारया आणि या हातान वयर उबारून आम्ही देवाक सांगया, ये हात तुवें दिलाय, म्हाका काम करूंक तुवें बळ दिलाय. या हातांच्या वावराचेर आशीर्वाद घाल सोम्या. हे हात आशीर्वादी जाऊ दे. आज तुमच्या भुरग्यांचे काम सक्सेसफुल जातात ना, भुरग्यांच्या तर्फेन हात वयर बरा. सांगा, जेजू म्हज्या भुरग्या तर्फेन हांव या घडी हात वयर उबारते आसा. म्हज्या भुरग्याचे काम करचे हात तुझ्या हातांत हांव दिते आसा. तुका सरेंडर करता. या म्हज्या भुरग्याचे हात आशीर्वादीत कर जेजू. आशीर्वादित कर जेजू. आशीर्वादित कर जेजू. कोणाचे बिझनेस लॉस सर्वते आसा, समर्पित दिव्या तांचे बिझनेस. तांचे बिझनेस आशीर्वादित जाऊ दे. आज तुमची कंपनी लॉस सर्वते आसा, प्रॉफिट ना, महिन्यात लॉस सर्वते आसा, डिपार्टमेंट बंद करते आसात. आज सम्याच्या हातान समर्पण देऊन मागया, सगळे मॅनेजमेंटाचेर आशीर्वाद देवन येऊ दे. समर्पण दिव्या आमचे सगळे जमत या जमत सगळ्या करता पासून कितल्या आमच्या लागीं मागोवंक सांगला. आमकां पिटिशन धाडला, फेसबुकाचेर, युट्यूबाचेर, झूमाचेर पिटिशन धाडला, व्हॉट्सअपाचेर कॉल कर पिटिशन धाडला. विशेष सगळ्या सम्याच्या समर्पण दिवन सांगा त्या म्हणून येवतो 3 पटी क्लेम करया. मलाकी 3:11 तुमच्या हिताखातीर हांव तुमचे दाखामुळे 3:11 तुमच्या हिताखातीर हांव किड्याक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना. तुमच्या दाखामुळे 3:11 हिताखातीर हांव किड्याक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना. तुमच्या दाखामुळे फळदिनस रावचे ना. सांगता म्हणून घट्ट तळ्यान आम्ही भावार्थान उसारया. जेजूच्या देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया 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 हालेलुया. शिराला बरा शिराला बरा बरा कितल्या जण भाऊ बहिणीकडे जॉईन झाल्यात पिटिशन केला. हालेलुया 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 सगळे पिढा तुझ्या समाप्त कर. आज त्यांच्या जीविताचे आशीर्वाद कर पण तू पैस कर. आज जीवितात तुझे आशीर्वाद देवाने कामाचे
आशीर्वाद घाल. आज कोणाचे ब्लड टेस्ट आसा, Hallelujah, आज कोणाचे hallelujah, सर्जरी आसा, hallelujah, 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 hallelujah. वयते आसा. आज कोण बर्थडे Hallelujah, एनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात. हर Hallelujah. एकल्याचेर Arka तुझे tu आशीर्वाद घाल. जेजूच्या tu पवित्र hukla tu नामान kamen Hallelujah, करता. hallelujah, आमेन. hallelujah, tu hallelujah, tu kawan dan tu hallelujah, paradan Jesu hallelujah, tu kau Jesu hallelujah, सांगता tu म्हणून hallelujah. या Jesu उडास्तवर ये ಬಹು ದಯಾಳಿ ಅವಕಾದೆ ಮರಿಯೇ तुझ्या Glory, आसल्या hallelujah. डबलो तुझ्या उदार आशीर्वादामुळे मगलो तुझे उदार मध्यस्थ मगलो सुदिलो तुझे कुणी मध्यस्थी कुमक बळा सुदिलो सांगेल कुणी मन के दिन सज्जनला ना सायकल धैर्य काढ घेऊन तुझ्याकडे येता औंकारीच्या औंकारी तुझे कडे येता आणि कंदेश तुझे मुखार रावता मुनी सल्ल्या देवपुताचे माये मुझे मागणी तिरस्कार करू नका कोण तुझे काकूळ तुझे मागणे ऐक आणि हांव मागता ते म्हाका दे आमेन आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमत जेसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. विशेष भुरग्यांच्या शिकपा खातीर भुरग्याच्या कोण एग्जाम बरयता तांचे पासून विशेष मागून आम्ही इंटरसेशन दवरला हर एका दिसा राती 10 ta 11 वरां इंडियाचो टायम दुबईचो टायम 8:30 ta 9:30 कुवेटचो टायम 7:30 ta 8:30 तुमच्या टाइम झोना प्रमाणे टाइम एडजस्ट करा अर्ध घंटो 1 घंटो बसा मगण्या बसा आम्ही हेरां पासून मागताना जावंक पुरो तुमच्या घरा कोणी ना जावंक पुरो भुरगीं एग्जाम बरोवची तुमच्या शेजाऱ्या घरा आसा जावंक पुरो तुमच्या कुटुंबात तुमच्या भाऊ भयणीचे कोणी आसा जावंक पुरो तांचे पासून मागया तांचे पासून मागताना आमच्या कुटुंबात आमच्या भुरग्यांचेर आशीर्वाद विंगड रितीन देंवन येतात ता देखून 1 घंटो या अर्ध घंटो बसा इंटरसेशनाक झूमाचेर तशेंच कोणाक तुमची टेस्टामनी धाडूंक आसा या पिटिशन धाडूंक आसा 9900332411 इंडियाचो नंबर व्हॉट्सअपाचेर तुम्ही व्हॉट्सअप करा 9900332411 या नंबराक तुम्ही व्हॉट्सअप करा देव तुमकां हर एक लायसो दीस आशीर्वादांनी बेसावांनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. God bless you. Thank you, brother. Praise the Lord, brother.